कहाँ रे कैटरीना के नहीं हो सकने वाला डौका? फेर ते ह उचुच गोठ ला गोठियाथस बे। अउ ये तोर चुंदी मुड़ी म का हे रे? कोकड़ा हाग दे हे का? आज तक ऐसे कोकड़ा पैदा नहीं होए हे जे मोर चुंदी म हाग सके। ओ तो मैं शैम्पू लगा के लकर धकर म धोए भुला गे रहें तेकरे गेजरा ए। अरे भइगे रे, काय काम बर आए रहे तेला बताबे। बात ऐसे हे कल्लू, कल्लू नहीं बे सल्लू, अबे हव न बे बल्लू। ए दरी 26 जनवरी के महूँ डांस म भाग लेथंव जाने, त मोला इस कदर झमाझम नाचना हे कि आदमी मन बइहा जाए मोर नचई ल देख के। गूगल, गाना चालू कर रे। ए टूरी कॉलेज वाली, मैं स्कूल के तोर दीवाना। ए टूरी कॉलेज वाली, मैं स्कूल के तोर दीवाना। वो सेम टाइम सेम जगह काली मिलबे का बताना। सेम टाइम सेम जगह काली मिलबे का बताना। कैसे लागिस? ऐसे लागिस जैसे कोनो ललपोंदिया बेंदरा दुनों गोड़ ला छेतकिया के नाचत हे, लेकिन मैं तो नोरा फतेही असन नाचत रहे। नोरा फतेही नहीं, ओकर कका ससुर असन नाचत रहे। हाँ प्रिंसिपल साहब, लेवा बतावा का बुलाए ह? तैं अउ तोर लपरहा संगी मन ला चेता दे रहिबे। 26 जनवरी के डांस म ज्यादा हा हा ही ही झन करही। अब डांस समारोह हरे, त ताली सीटी त बजबे करही। नहीं, ये प्रोग्राम ला बिना किसी हो हल्ला के एकदम शांति से निपटाना हे। हाँ गा, शांति से निपटाना हे त डांस प्रोग्राम काबर राखे ह? बाबा जी के सत्संग करवा देता। चुप रे। डांस प्रोग्राम म केवल अउ केवल देशभक्ति गानों पर डांस करना हे। कोई भी एड़ेंग बेड़ेंग सॉन्ग नहीं चले। ए, फेर पतली कमरिया म तो हमन के प्रैक्टिस हो गे हे। कै झन नाचत ह पतली कमरिया म तुमन? मैं अउ मोर कक्षा के चार झिन। तुमन पांचों के पांचों बढ़िया देश रंगीला रंगीला म भाग लेवा। पतली कमरिया, मुन्नी बदनाम होही, ये सब नी चले। एकर ले बने तो झंडा फहरा के घरे चल देतेन। बड़ा हरामी हो बेटा। ए दे बे, समोसा लेके आया तोर बर, खा के देख ना, एक नंबर है भाई, मस्त टेस्टी। चल बे, का समोसा मोसा लेके आथस? ए तेलहा चीज मन हमर शरीर ला कतना नुकसान पहुंचाथे जानत हस? ऊपर से मैदा हरे, पचे कस नी करे। चल जा, तुरंत वापिस करके आ, तुरंत वापिस करके आ एला। अउ दू ठा सिगरेट लेके आबे। हैं? का कहे? सिगरेट? अरे साला सिगरेट पियइया होए हे। राम राम, जय जोहार। लास्ट में जो आप सब वीडियो देखे हो, वो हमर शॉर्ट चैनल के वीडियो हरे। अगर आप मन ला पसंद आइस होही, त वीडियो के डिस्क्रिप्शन में हमर चैनल के लिंक हवय, अउ ऐसने ऐसने वीडियो के मजा लेहे बर चैनल में जाके देख सकत हव। अउ वीडियो मन पसंद आही त चैनल ला सब्सक्राइब करके जाहा। आप सबो झन ला 26 जनवरी गणतंत्र दिवस के गाड़ा गाड़ा बधाई। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।